ए दुल्हन दुल्हन। हाँ मम्मी जी। सुतल बहू का तनी बुझाता सूत गइल बैठा दे। अरे देखिए संभाल के पेटवा बहुत तेज के दुखाता। देखिए आराम से। अरे हम तो बोला नहीं है कि देखिए जागल हो के सुतल बा, हम तो वही आ जाती पलंगिए पर आराम से बैठे आराम से। देखिए डॉक्टर माना कहले बा के आराम से आता है कि ई सब माना बा के मत पहना, नाइटी पहना, नाइटी में बहुत आराम रहेला। नाइटी पहन के कहाँ दिखाई छत पर सब लौकी ऐसे नहीं पहन। अरे तो मने लौकी कहाँ से? छत पर कोई लौकी तो कोई मरी लुगा में हाथना गर्मी में लागत ना कि पेटवा फाड़ बाहर निकल जाई ना। कोनी ऐसे मत कह बोला वैसे डॉक्टर कहले बा नु अभी समय बा, अभी ना होई ठीक नु। आ जान तो कोनी हमने के कितना दिन बाद में त इतना खुशखबरी सुनाई बउए कि नन्हा मुन्हा एगो हमनी के घर में आवे वाला बहू है। बबू बहुत हम दिल से खुश बन जानलू। आ तारे कति समोसा ले ले कने ला खा ला। मम्मी जी खा ली त ना हमरा से खवाई खाइबू तबे न तनी देही में जान परान रही। ला खाए कहू खा खात रह पानी पीत रह। बाप रे बाप भाई इहे न कहला कि दुखी सिमी अथी कहिल है काहे जी मम्मी जी मांगता नहीं कि अकेले का माई बनत बड़ी हम ना माई बने वाला रही हमरा के बरतना बुझे तो रौरा कि हां तनी कने को माई बने वाले बिन तेकरा के फल उल लेती ही चाहे चटक मटक मन करता तो समोसा आ चाट लेके खियाती ना बुझा तो रहे एकरा के बिर तो सब बुझात बटे रहे। ऐसे काहे बोलता नहीं दीदी? चुप रह तू तो बोलबे मत कर ठीक बानू। सब का दिन कहे आके 2-4 दिन के बाद नु ऐसा ऐसा बात सिखा देल बनु कि सब कोई तोहरे पछ लेके बैठल ही बाटू रे। देखा देख के जरन ना जला जन ऐसा देह बा ऐसे न तो बोला मान के चला कोनो बात हो जाई त जिंदगी भर के कहे के हो जाई। ई संस्कार पहिले कहां रहे जी मम्मी जी? ई संस्कार जोन आज रो कहत बनी कि कुछ हो जाई हमरो तो एगो लइका भइल बाटू हमरो जब लइका के करे है तब तो रो सबके ना बुझात रहे। त का तहर लइका घुदा पर के बिगल ह लइका के बिना सेवे कइले त भाई काहे रौरा के तो कहत रही कि तनी डाब ले दीजिए जब बबुआ होके के रहे तब तो रौरा लेके ना आइनी। बतावा हम तो सोचत रही हमर गोर लइका होखो लेकिन ऐसन करिया हो गेल कि कहीं ले जाई में हमरा इतना लाज शर्म लागेल हम पता नहीं कि सब कहत तहरा मान के चलो ओ जमाना में उ सब ना चलत रहे। ओ जवन तमाम चोखे खा खा के इदमी चुप ना रही लइका हो खा लेत रहे। जमाना के बात करत बनी आतना तक ले लाज लागेला नु आई के कहला कि तोहरे लइका नु हटे कि दूसरे को उठा के लेके आइल बड़ू का करी लाज ले मने को समोसा के घर में ले दे जीव के काल कर ले बहू लोग कहेला कि तहारे लइका त लाज लागेला काहे इदमी कहेला कि घी के लड्डू के हो भाला त करिया बता का लइका हनु काहे खातिर हम सब हमर गोर लइका गुटा के तोरा होखो मिल गोल एकदम करियावा जाई हो खा ल मैं दाबे पी के रही भात रोटी मत खइया खाली अंगूरे या सेब संतरा खा के हो खाव ना देखी तनी कितना गोर हो जाता खिया के मोटवाई ठीक बनू। हम तो कहत रही हमार करिया लइका भइल बेटे नु आई हम चाहत नहीं कि जामुनो से करिया लइका इनको हो जाए हनु तहरा कहे से ना हो जाए जनलू जाए तो मम्मी जी कोई के कहले से खुद ना जंग कही ते मेरे हो जाई। बाप रे बाप कितना बोलना तो बटुए उ बोलत ये बोले द ऐसे ना करे के चाहिए कोई के देख के जरे के ना चाहिए जनलू। दुखाता दवाई खइला हो हां खइनी हो सुबह ले खाने नहीं खुए ही ले देखो तनु कैसे करतिया ओकरा के करे त कुछो करिया हम तारा के जोन कहत हई तौने कर होदली सिया ना के ना हमरा के देख के जरूरत नहीं जा छोड़ा हम कहत हई जे हमरा के कहले बा सही न कर हम लखा खाता खा आ ल खा लिहा अंगूर धान ले बक्सा पर खइला हो के ना एबे नहीं खु खइले थोड़ा से जानत हई के नहीं खु खइले तू यही से तारा इतना तबाही रहत है देही में जान परान नहीं खे ऐथी कहले रुक जा उठावत हई हम आराम से उठी देखिए दिक्कत मत आराम से उठो चलो चलो चला घर में चला पलंगिए पर हम लेके आ जाती वो जे बोलेला हम का जानी कि तू आ जेबो बाहर ही देख के ज्यादा ताइज में जारे द अब बुझा तक की और के में हुए वो बेटे जन्मावत बिया है यही से तो ऑर्डर पे ऑर्डर आवत बटे कबो होई चीज आवत कबो हम चीज से खाई पिए के देख लई बुढ़िया के ये न कहला इतने इतने ससुई के आदमी करेला ना नु तो गांव में ढिंढोरा पीटी सन है कि देख हमर पतोइया करत नहीं की सन ढेर तो हाथे पे ले ले बिया नो कि छोटकी करी है एकदम देखिए ना कहीं के ना होके कि ना हमरा भी बुढ़िया आ जाइयो देख तो नौ नतीजा उतार के रखम कि ना साला हमार बेटा होके कर है नो तो छोट मन के कमो छोड़ दी कोई का करबू घर में अकेले बू तो करबू ना के करे खातिर आई जीव जर के लगत बाटे कि ना मन तो कर तनु सब छोड़ दी हमरा के तो नौकरानी बना देले बैसन नौकरानी से हम कम बानी क्या हो छोड़ ना तो काम को ऊंचा पर बैठूंगी
बैठी डॉक्टर साहब बैठे खातिर बन जा करे खातिर करिया ते न का कि ओकरा के तन हम लेल बनी केसर आ पिस्ता बादाम तन ओकरा के ले जाके घर में दे दो हम ना गुने के केने सुतल बैठल होई का करती है ना करती है के करा के छोड़ के हां छोटकी के का कोनी रो के सारा बेदान निकल बने ओकरा खातिर हां बाप रे बाप हम न जंत्र इनु के रो अंदर न है हां तो घर के लोग के प्रभाव रोरा पे ना पड़े ऐसन तो होइए नहीं खे सकल ई सब बुढ़िया सिखावत बिया काहे उरर मेहर है का छोटकी और मेहर है तू हमरा के मत बनाऊ हे हरजन लीस काहे कि तू एगो खाली होई समर में हर उही भव काहे जब हमार लइका होगे के रहे हम कहत रही के जितने का पारो तन उठा के पसार ना दी तन होइसे कह दी ना तो कह हम मेहरारू होने के हम घर के काम करब तो तोर मास के पसारे खातिर हम छत पर जाई ना आ ओकरा के बेरी आवत बाटे होई ढोक के खाए खातिर रो के कहला से केसर लेके आवे के आवत रहने तो भगवान मिल गुले ले लेनी है अच्छा हमरा के बेरी तो कुछ ना मिलत रहे तोहरी सब ना चलत रहे अब की भी फार्म भराई नु तो तोहरो के डाब पियाई में एकदम लइका होई झक एकदम गुर करिया लइका ओखन अब का करबू अब घरी तारे से कहते तो माई खाल तो तारे के रहर के दाल पिया देलो यही से तो सब कोई कहेला हमर सहेली सुन ले के गोरिंगा बना तो कहत रहिसन कि अच्छी बता ई जीजे के लइका हटनु कि के सर्व होबे के हमहु से बेसी करिया हो बा का करबू आ तोहरो में कमी बा तू जाके जामुन चोरा के खात रहू तो का होई माना करम तो लारे चुआ खाई ना जामुन चोरा के हमरा के ना आई तो डा को हमरा पे कौन चिनु के जी होई लेके आई तो ना ए जा ना मिलेला ए जा के बाजार में ई सब ना मिलेला अब मिला तो सब कुछ ओकरा के बेरी ओकर लइका गोर हो जाई एक बात समझ ली ओकर लइका गोर हो जइते घर में महाभारत होई अब लो ना हमार दोस्त बा हां इहो बात समझ जाई हमार लइका करिया ओकर ओकरो लइका करिया होके के चाहिए हां माने अपन हाथे से का गढ़ल जाते ओकरा के करिया क दिए उहे नु कनी अगर हो जाई नु तो सब जानी लोग नल नतीजा उतार भाई आ देख ल बुढ़िया के कहि लके हमरा माई के होइते बोलबे मत करो हमर माई के ढेर रता परेला है हमार तो चली नु तो ओकरा के ओइसन बोल गरियती नु है के करा के रे माई के बारे में तू कुछ मत बोल काहे हीरा है ईश्वर का मानतानी ना त माई के बारे में बोलबे तो तोर कुछ सोचदानी ऐसन तेज बानू तो बिगाड़ माई हीरा है सोना है और दुनिया हरी हर चीज और माई है तो हम कहानी तू हरे के हीरा कनी ह हीरा हो तो माई के बारे में उल्टा पलटा मत कह ना तो तार सोचदानी देखो तनी के तनी बिगड़ल जाता तो ओकरा के ठीक कर दे भक देना हो ठीक तो ये घर के लोग के हो ठीक बनी एक बार अपना नहीं हरवा खाली चल गोनी नो की बार तनी फोन पे फोन करत रहिए तब तारे का कर दे अपना भाई से मरवाइबे का हमरा के बोला के ए जइबे ना करन ठीक बनू आ उ मेहर ये नो ढेर ओकर फिकिर चिंता को तटिए तो ओकर साथे रहम ठीक बनू खाना लिया भैया कि पानी लेबू काहे उ नहीं के देबे खाती का कातना तू सुंदर में है हटी आ ई दादा ओकरा के लेके दे हम ठीक बनू खाई आ उ रोरा के ती ही हां मांगा दे हमरा के ना देबू ओकरा के देबू खाली करे खातिर आ सब कोई के खाना खियावे खातिर खाना बनावे खातिर कपड़ा धोए खातिर सब काम करे खातिर हम बनी आ खाए खातिर उ भी है तोरा से बार बार हम कहत नहीं कि जब हम जाते नहीं बाजारे तो तू हमरा के याद कराबे को हम झाड़ू ले ले आई तू सुलो लाई तू खुश से बात रू पता हंसी आवत का हम कोई तारा याद करा कि बाजार जाते नहीं तो आए का करी हाय रो त निमन कुचा खरीद के रखम आतना दिन से कहत ने जी कपड़ा धोइल तनी मशीन खरीद दी हां तोरा मशीन में कपड़ा फिचबू हाथे ना फिचाई हैं कहत उ माई कही तब न रोरा से कर हो जाई ठीक बा ओकरा बारे में तो नत बोले उल्टा पलटा चल ले काय रो दा बोल तटे नो ले पानी ले जा तड़ू ना जा सुनो पानी ले जा तड़ू पानी ले नहीं के ठीक बनो और जी में काम बाटे 10 खानी नो करा दी घर के तो करबे न करम लिया वो खाली तो हम जा खाना मांगे खातिर रोरा बोले ही बनी ठीक बनो बाकी साच कहो तो तू तो झनक के बोले लू तो और तो ज्यादा सुंदर तने के तक हमरा देने तो तक अरे बाप हो बाप लिया वो पानी तो जल्दी मेरा रू हीरा ही का कहो या तने महारानी खातिर सर से करानु खाना बनी कहते जे कि सर से करा खाना बनी तो एगो हमर लइका बेटा बना लइ काम धाम के चलते अपना लइका के भुला जात बनी आ का करी कब कब तो ओकरो के देखिला त मन तो करेला न तो ओकरो के हम छोड़ छाड़ दी लेकिन का करी लइका न हटुए कर कलर देख के हमर दिमाग जोर जाला चाहे तो का करी च दिन बिया न हम तो सोचत रही कि कब लइका हो जाए ओकरा बाद न काम धाम तो बिल्कुल छोड़ देम कि ना तब ना न करम हमार लइका के होके करे त लइके को होके करे तबो करत रही एकरा के बेरी हम आगे बने तो करबो ना हैं ई हो जात बाटे ई का
कुल बुझाता न कुछ मोती टिका मार ले पे घरवा के लोग बा के सब तो सब हमर मर्दो हमरा बस में नहीं के है जब कुछ कहत नहीं न तब वो हमरा उल्टे बात के उल्टे जवाब देत बाड़न का करी मन तो उनके साथ लड़ाई कर बैठी लेकिन वो नहीं करत कन्या हमारे पे लगी हन ने फेकड़े के मांज के लेकन दे दिह के लगले भातो बैठ जाई आ कहनी हनु के तन झट दे ये के मम्मी जी भूख लागल कनी का छेदू का दम धरा 10 मिनट में कर देतै कनीवा आ जानते हो कनी ऐसन देहिया पर जल्दी जल्दी भूख लागेला आ कहतै के तनी मां पस होतै त मां भात अपना खा ल तो कहते कि ना हम ना खाई तो कनी दूध तनी गरम करके दे दी हम का के एक गिलास एक बात ली ठीक बा कोई जा क के बना के खियाई ठीक बनू है उस सवतिया के नहीं के बुझात है कि अकेले बारी तू का करियन आ रौरो आवत नहीं पे काम आ रहा है का समझ ले बन जा हमरा के ए घर के नौकरानी हनी का ए कनी तो ओसन देह बतम न कहा तनी क दहिन त कर का हो ओहे को बेटा बियातिया दोसर कोई बेटा नहीं के बिया ये है देखा ऐसे उल्टा पलटा मत बोला जान लो अरे सब के रौरा मन बढ़ौले बनी एक बात समझ ठीक बाटे नु सब के अपन पट अपना पक्ष में ले बानी अरे ना हमर मर्द सुनता ना रौरा सुनता ना कोई हमर बात नहीं के सुना है अब सब कोई बुझाता कि उहे ओई घरवा के महारानी बन गेल बिया हमने हाथ ना आदमी कौन बा 10 गो परिवार बा मन माने एगो ना कोई तो खाना ना बनी का बताई ना तनी तो काहे ने रौरा बना दे है बात ना बोले लू हे कने बनाई जा खाई जा फेंकी जा ठीक बा हमरा भी कोनो जन ना ठीक बनू करत इनका लोग नु जतना करतनी उतने ओइसे झनकतै पहिले माने ओइसन देहिया बता का हाथ त बुझाता के एकदम कपारे पर चहक जइहन काय बनैहन त ई ना खइहन क दिन दूधा गरम क के दे द त देली ना हाथ ना बातें सुना देली हमरा घर के त चाल रहन एकदम बिला गइल बा बताओ हो लेकन दिहल छोके मेहरानू आ कैसे झमक के गइली आ बेचारी भूखाइल बिया कबे ले सुबह ले कुछ खइले नहीं खे आ एगो बर्तन मांजे के कह देनी के मांज द तसलिए यही लगले दाल भात कुल बन जाई त ना एगो हई का घुमतै सरे एकनी के त और चल रहन के सोहाद अपन लड़की त चल के बने चल लेखा हेने से होने कितना नीक लागत है टमाटर मम्मी जितना नीक लिया देले बने मन करता कि नमक लगा के कुल खा जाए तो तनी यहाँ बैठ के खाई मम्मी जी मम्मी जी मम्मी जी का हो कने का हो बहुत तेज के पेट होता है गिर गयो का आई हे दादा कोही ना के ना मम्मी इस जी चल बर्दाश्त नहीं क्यों ए मम्मी सुना तो हो अरे मम्मी जी अरे अब हम का करिए दादा लगता है हम पराल निकल जी मम्मी जी अरे तन कैसे गिर गोला हाउ अरे मम्मी जी ए कने आता सुना हो बहुत तेज के पेट में दुखा था मम्मी जी अरे सोच रो हर भंका करी का चिरे तने जी हमरा के अरे हेने आओ ना कने आ देखो ना मम्मी जी हमरा के अरे चुप रहो ना हो महटिया जब सुन त का कहियो दीदी जी हमरा के बाजल बहुत तेज के पेट में दुखा था ऐसे तो करता हो हम तो कितना बर्दाश्त कर जाला जी हैं अरे तो तू कहीं शांति रहो कने शांति रहो ना का बोले तो तू ये हैं मुझे गिर गोला है गुला बुझता है हमारा गिर गोला है अरे बैठानिया चले जा बैठानिया देने से तले से हे भगवान जी हमार लइका ओकरा इतना तो सारी सब सब हम है इनका बुझाता नहीं कि का बैठा ना काना टंकी कैले बहु तू अरे मम्मी जी नाटक नहीं कि हम करे दुखा तो तब ना चिल्लाता नहीं फोनवा पर के बोली चिल्लाई के एक बोलाई हो मेरे के आई तेरा बुझाता है लिए न जाए मम्मी जी ले चले ना ना बोलो बुझाता कि चिल्ला गांव के लोग का कोई अरे का करी कनिया बोला ना होता फोन करे ना बाबू दी अरे उठा के ले चले उठा के दूसरा पे ले चल तो गाड़ी उड़ी होई तो नहीं चलो चलो उठ कनिया अरे वो आराम से अरे वो खतम से अरे मम्मी जी देखो ना तने दे ही अपने से समझा ले धला धला हो जितना तेज के दुखा था आ दुश्मनी का साधले बाबू हो बाची तू देखो कनिया ऐसा नहीं हनियो लोग कतना नटंकी करत बिया नटंकी पे आज हम तो जानते रहनी है ऐसे तो हम कुछ नहीं करते बुझाते टेनो और की में करे हो लोई के बाटे ओइसे चिल्लात बिया काहे जे माई बनेला त मन दर्द ना बर्दाश्त करेला और सबके बेरे बर्दाश्त हो जात बेटे एक बेरे ने के ओखत चल के देखे तो दादा फोन करे तो ना तो कहीं नहीं छोड़ दे